दा बगली में धो दी दे दे ना। अरे महाराज क्या हो गई जी? तारा बतावे ला ना कि बगली फटल बा जरगल का कोनो बात ना। ए घड़ी तो फैशन हो गइल बा, सबसे इज्जत मार बीमारी का हटी भी दामा दिनाए। अरे भैया तू तो जान गइल दिल के हृदय में घींच ले लो। तना बाउर बीमारी हम ना देखनी। ई जब जोड़ मार दी दिनाई नु तो तहारी एगो विधायक जी भाषण देत रहले बलिया माइक ले हले आ दिनाई भई रहे, बाकी ऊपर हाथ ना पड़ रहे तले ठीक रहे। कुर्ता शरीयत में हाथ पड़े कहल कि भाइयों बहनों मैं बलिया से लेकर छपरा तक फोरवे रोड बनाऊंगा। आ तले दिनाई जूर मरले बा पसेना छोड़ा तारे केंगा होगो। मेरे भाइयों बहनों बहुत जल्द मुलाकात होगी। इसके साथ मैं अपनी वाणी को समाप्त करता हूँ। कौन को दहले जाके जानी होने मंच के पीछे खखोर आता रहे तेजी में एकदम जन्नी तो ई फैशन बाप तो सामने हो गई बा पेटे पर भइल होके तो लाज लगी तो लइकवा ओकर कटिंग खोज लेले बड़े से उका एहू जा जेवा के गाड़ी लागल ही एगो भाई गइले हम बगली में हाथ डलल है। अच्छा जी बड़ी टाइम से आ गइल बानी। नाश्ता ले आई हमको नहीं अपन धइले रहो तबो अपन रेस कइले बड़ा एकदम। हम कहने भाई बगलिया में का खबड़ता रहो कहता रहे कि बेहाजी चिनौटिया गबड़ा गइल बा। चिनौटी गबड़ाइल बा कि सुरती खोट के चूना मिलावे कइले बा। ये ऐसन बीमारी है 5 मिनट में 2 गो मजा देला। कौन जले हगु अइबनु तले भाई कि फ्री टिकट जहाज से घूमता नहीं। स्वर्गलोक 2 किलोमीटर आगे पड़े वाला बा। अब 5 मिनट के बाद जब भका के पंछा छोड़ी नू तो बुझाई कि जहाज पर से कोनो सरवा ठेल देले बा हम हिमालय पहाड़ में लड़े जा रहल बानी डायरेक्ट एकदम। कोनो बात नहीं के तार नाम का हो प्रिंस नाय बरा कद हम राम हई कद हम राम हई भगवान हई तारा पापा के नाम अशोक राय राम जी अशोक राय के बेटा रहले मर्द कह के रोल में बड़ा है बड़ा कह द कि हम दशरथ जी के बेटा हई हम दशरथ जी के बेटा हैं। हम अशोक राय के बेटा ना हई अशोक राय के बेटा ना हैं। अशोक भाई आई ने खन ना जाए अशोक भाई अभी ना जो डंटा लेके दौड़ जो है कि रहल लंगड़ भाई 2-4 महीना का लड़का पलटी मारेला तू हमारे 11 साल का लड़का का पलटी मारा देलो। तू अशोक राय जी का लड़का होबा के बरा भगवान के रोल में बाड़ो बद हम रोल में बानी। हम रोल बनी तार घर कहाँ हो धनौती राम जी धनौती जन्म ले रहे बद अयोध्या अयोध्या पक्का पक्का अयोध्या नु बोलो पक्का पक्का अयोध्या घर हो अयोध्या घर हो तो धनौती पोस्ट ऑफिस पर ला चिट्ठी छोड़े सब तार डायरेक्टे हो गेल मर्दे न्यू डायरेक्ट सब डायरेक्ट तार ठीक बावे तारा सर्दी हुई तो रुमाल से पोंछ लेबो हमरा में कोई बबुआ बड़े इनका सर्दी होला न तो नाक में झोरा बांध लेला को बुझला कि घोड़ा के नाक में पहनावल बावे लेरे ना बन होला बबुआ एने तान के बोला कि मर्द हई और टाइट बोला मर्द हई और दिया काहे तार बाबूजी कमा के दल बढ़ गया हम अपना मन से दे अच्छा ला 10 गौरी बोल टाइट बोला मर्द हई अरे लो यार ताड़ी पियला है लो ही ताड़ी रह भाई दोसर बोल आपन रहन काहे बताओ त रे कहते हूं कर ला सब और कस के बोला मर्द हई और ला 2 गो शिखर और 10 गोला और टाइट बोला मर्द हई और दिया महाराज पैसा कम दिया और 10 गोला बिगड़ जाई होश में रह दो तारा के होश में कहत नहीं हमरे होश में रहे पड़े है ने आओ 50 हो गेल बनू अब हो जैसे कपारे हाथ धइले बड़े नीचे वाला ओ हम काहे ना कोई नहीं है जानी हम ही काहे ना चल गए नहीं बबुआ टाइट ले लो पैसा लो अल्लाह 150 ला ये फ्रूटी का दाम ले लो बगली में धल जाए के बार अपना पापा के नाम पर फिर दे के चल जाइए
नवा दिया खुद हैरान हैं हैरान नहीं